अस्सलाम वालेकुम। जीअं त असीं कल्ह पढ़ियोसीं हिस्टोरिकल बैकग्राउंड जे बारे में। अॼु कुझु साइंटिस्ट जेके हुआ उन्हनि जो माना असां हिस्टोरिकल बैकग्राउंड ॿुधायो, उन्हनि छा छा नज़रिया पेश कया, उन्हनि जो माना उहो किथां जा साइंटिस्ट हुआ, उन्हनि जा नाला छा हुया, उन्हनि जो टाइम पीरियड छा हुयो, उन्हनि जे बारे में असीं पढ़ियोसीं। अॼु जेको आहे कुझु असांजो रहियल पार्ट हुयो कल्ह वारे ने से मां अॼु वरी उहो असां अॻिते कंटिन्यू कयूं था। उनमें जेको हाणे साइंटिस्ट आहे उनजो नालो आहे जक्स चार्ल्स, जेको आहे उहो फ्रेंच साइंटिस्ट हुयो। उनजो टाइम पीरियड हुयो 1746 खां 1823 ताईं। हिन डिस्क्राइब कई थ्योरी ऑफ गैसियस लॉ, जेको माना असीं चार्ल्स लॉ पढ़ंदा आहियूं, उहो गैसियस लॉ इन डिस्क्राइब कयो। ठीकु आहे। उनखां बाद आहे पीटिट जेको आहे उहो हिकिड़ो साइंटिस्ट हुयो फ्रेंच जो। उनजो जेको टाइम पीरियड हुयो 1741 खां 1820 ताईं हुयो। हिन डिटरमाइन कयो क्लासिकल एक्सपीरियंशन फॉर द मोलर स्पेसिफिक हीट कैपेसिटी ऑफ सर्टेन केमिकल एलिमेंट्स। इन मोलर स्पेसिफिक माना हीट कैपेसिटी जे बारे में ॿुधायो, सर्टेन केमिकल एलिमेंट्स जे बारे में। ऐं उनखां बाद में आहे जे ब्राज़िलस जेको हुयो उहो 1779 खां 1848 ताईं जो टाइम पीरियड हुयो। स्वीडिश केमिस्ट हुयो, यानी कि हिकिड़ो साइंटिस्ट हुयो। हिन इंट्रोड्यूस करायो सिंबल, यानी केमिस्ट्री में असीं जेके सिंबल्स पढ़ंदा आहियूं उन्हनि जे इंट्रोड्यूस करायो, फार्मूला खे इंट्रोड्यूस करायो, ऐं केमिकल इक्वेशन जेका असां ठाहींदा आहियूं उनजी माना हिन स्टडी हिन कई। ठीकु आहे। ऐं मोर सिस्टमेटिक माना सिस्टमेटिक जे बारे में जेको आहे केमिकल इक्वेशन आहे उनजे सिस्टमेटिक जे बारे में वधीक ॿुधायो। ठीकु आहे। उनखां बाद में आहे मैंडलीव जेको हुयो रशियन साइंटिस्ट हुयो। ऐं हुन जेको आहे हुनजो जेको टाइम पीरियड हुयो 1824 खां 1907 ताईं हुयो। ऐं हिन डिस्कवर्ड कयो माना जेका असांजी पीरियडिक टेबल आहे, पीरियडिक टेबल में जेके अरेंजमेंट आहे एलिमेंट्स जी, उहा हिन डिस्कवर कई। ऐं आरहेनियस उन खां बाद में अचे थो असां वटि आरहेनियस जेको हुयो इहो स्वीडिश केमिस्ट हुयो। इनजो जेको टाइम पीरियड हुयो 1859 खां 1927 ताईं हुयो। हिन प्रपोज करायो एसिड बेस थ्योरी एंड आयन डिसोसिएशन। जेकी असां एसिड बेस थ्योरी पढ़ंदा आहियूं उहा, ऐं उनखां पोइ बाद में असीं आयन डिसोसिएशन जे बारे में पढ़ंदा आहियूं त आयन कीअं डिसोसिएट थियनि था। उन्हनि जेका थ्योरी हुई उहा हिन प्रपोज कराई आरहेनियस। ठीकु आहे। उनखां बाद में आहे एम फेरेडे जेको हुयो इहो ब्रिटिश साइंटिस्ट हुयो। हिन जो जेको टाइम पीरियड हुयो 1791 खां 1867 ताईं हुयो। हिन कंट्रीब्यूट करायो द स्टडी ऑफ इलेक्ट्रोमैग्नेटिज़म एंड इलेक्ट्रोकेमिस्ट्री। असां जेको इलेक्ट्रोमैग्नेटिज़म पढ़ंदा आहियूं ऐं इलेक्ट्रोकेमिस्ट्री पढ़ंदा आहियूं उहा एम फेरेडे प्रपोज कराई या कंट्रीब्यूट कराई। उनखां बाद में आहे जे थॉमसन जेको आहे उहो ब्रिटिश साइंटिस्ट हुयो। बि अगेन इहो ब्रिटिश साइंटिस्ट हुयो। ऐं हिन जो जेको टाइम पीरियड हुयो 1856 खां 1940 ताईं हुयो। हिन डिस्कवर कयो इलेक्ट्रॉन बाय एक्सपेरिमेंट। हिन जेको एक्सपेरिमेंट करे ॾेखारियो कैथोड रेज़ जे थ्रू जेको हिकिड़ो एक्सपेरिमेंट कयो उन इलेक्ट्रॉन हिन ते माना इलेक्ट्रॉन हिन डिस्कवर कयो ऐं इन एक्सपेरिमेंट बि करे ॾेखारियो हुनजो। ऐं उनखां बाद में आहे नील बोहर जेको आहे ब्रिटिश साइंटिस्ट हुयो। उनजो जेको टाइम पीरियड हुयो 1885 खां 1962 ताईं हुयो हिनजो जेको टाइम पीरियड। ऐं हिन प्रपोज्ड थ्योरी कराई जेका हाइड्रोजन एटम जी बेस्ड ऑन दी क्वांटम थ्योरी। जेका माना हिन थ्योरी हिकिड़ी ॾिनी, पर उहा थ्योरी छा ते हुई, हाइड्रोजन एटम जेको हाइड्रोजन एटम आहे उहो बेस्ड करे थो छा ते, क्वांटम थ्योरी ते। क्वांटम थ्योरी जे बारे में ॿुधायो। उनखां बाद में आहे रदरफोर्ड जेको हुयो स्कॉटिश केमिस्ट यानी कि साइंटिस्ट हुयो। ऐं उनजो जेको टाइम पीरियड हुयो 1871 खां 1937 ताईं हुयो। रदरफोर्ड जेके माना पास्टुलेट्स ॾिना, द न्यूक्लियर स्ट्रक्चर ऑफ द एटम्स, न्यूक्लियर स्ट्रक्चर ऑफ एटम जे बारे में पास्टुलेट्स ॾिना। ऐं डिस्कवर कयो अल्फ़ा ऐं बीटा रेज़ हिन डिस्कवर कया। एंड द प्रपोज्ड द लॉ ऑफ द रेडियो एक्टिव डीके। हिन माना जेको लॉ ॾिनो हिन ॿियो वरी हिकिड़ो
प्रपोज कयो हिकिड़ो ला कहिड़ो उहो ॾिनई रेडियो एक्टिव डीके। उन खां बाद में आहे श्रोडिंगर 1887 खां 1961 ताईं हुयो। इन जो जेको ऑस्ट्रेलियन साइंटिस्ट हुयो, इन जेका प्रपोज कराई उहा प्रपोज कराई क्वांटम मैकेनिकल मॉडल श्रोडिंगर जेको आहे उन माना प्रपोज कराई क्वांटम मैकेनिकल मॉडल ऑफ एटम, उन जे बारे में श्रोडिंगर ॿुधायो। उन खां बाद आहे डी ब्रोगली जेको आहे उहो फ्रेंच साइंटिस्ट हुयो। उन जो टाइम पीरियड जेको हुयो 1892 खां 1987 ताईं हुयो। उन जो जेको टाइम पीरियड इन पास्टुलेट्स प्रपोज कयो हाइपोथेसिस अबाउट दी वेव पार्टिकल ड्यूअल नेचर ऑफ द इलेक्ट्रॉन्स। जेके वेव पार्टिकल्स आहिनि उहे ड्यूअल नेचर आहिनि इलेक्ट्रॉन्स जा, माना हिन डिस्कवर कयो। उन खां बाद में आहे स्टैंडर्ड नॉर्थ बोस। हिन जेको इंडियन साइंटिस्ट हुयो। हिन जो जेको टाइम पीरियड हुयो 1894 खां 1974 ताईं हुयो। इंडियन साइंटिस्ट हुयो जेको माना प्रपोज कयो फोर्थ स्टेट ऑफ मैटर जी जेका चौथी स्टेट आहे उहा उन जे बारे में हिन प्रपोज कयो। उन खां पोइ आहे अल्बर्ट आइंस्टाइन जेको आहे उहो बि जर्मन साइंटिस्ट हुयो। उन जो जेको टाइम पीरियड हुयो 1879 खां 1955 ताईं हुयो। हिन बि प्रपोज छा करायो उहो प्रपोज करायो फोर्थ स्टेट ऑफ मैटर। वरी उन खां पोइ आहे एरिक कॉर्नल जेको आहे उन इहो अमेरिकन साइंटिस्ट हुयो ऐं 1900 हुयो न आहे अञा ताईं। हीअ जेको आहे 1961 खां अञा ताईं माशाल्लाह ज़िंदा आहे। ऐं हीअ जेको हिन सिंथेसाइज़ करायो द फर्स्ट बोस आइंस्टाइन कंडेंसेट। ऐं उन खां बाद आहे कैरल विमेन जेको आहे इहो बि माशाल्लाह अञा ताईं ज़िंदा आहे। इहो अमेरिकन साइंटिस्ट आहे। 1951 खां अञा ताईं ज़िंदा आहे माशाल्लाह। हिन प्रोड्यूस करायो फर्स्ट बोस आइंस्टाइन कंडेंसेट। ठीकु आहे। अॼु जेको आहे असांजो हिस्टोरिकल बैकग्राउंड जो हिकिड़ो माना पहिरियां मूं लेक्चर अपलोड कयो हुयो। उन खां बाद में हीउ जेको ॿियो लेक्चर आहे उहो बि अॼु माशाल्लाह कंप्लीट थी वियो। उन खां बाद में असां अॻिते हलंदासीं केमिस्ट्री डेफिनेशन या उन जी जेका इम्पॉर्टेंस वग़ैरह आहे उहो वरी सेकंड लेक्चर में असीं इंशाल्लाह डिस्कस कंदासीं।